बात बतात हूँ, अमलेश नागेश के कल एक वीडियो ऐसे रोते हुए कि मैं छत्तीसगढ़िया हूँ अउ छत्तीसगढ़ में मैं कमाए बर नहीं आहूँ अउ मैं फिल्म इंडस्ट्री छोड़त हूँ, मैं लोगन ला हंसाए बर आहूँ, गुदगुदाए बर आहूँ। कतका झन देखे हो? गणतंत्र दिवस हे, 26 जनवरी के का चाहिए? पब्लिक चाहिए। तो कसन कैसे यार गुरु, मोला लगत हे सब बने बने हो। तो चला संगवारी, हम आज के वीडियो ला करथन शुरू। तो आज के यार कंट्रोवर्शियल वीडियो होने वाला है, जैसे कि तुमन जानत हो संगवारी, अमलेश नागेश वर्सेस किशन सेन भैया हर, मतलब एमन के यार जो टीना टप्पर और डोली लेके आजा पिक्चर के पोस्टर लड़ाई चलत हे, अतिक हम समझ सकथन संगवारी। तो आवा संगवारी यार, तुमन ला मैं बतात हंव कि ये भाई किशन सेन भैया हर का कहत हे। हमू कदम कोन से कलाकार नहीं जेन गाली नहीं खाते सब। तो देखा संगवारी यार, गाली खाए के भी एक ढंग होथे ना संगवारी। जे गलती तैं कर रबे ना, वो गाली ला सुनबे खाबे तब बने लगथे भाई जी। अउ तैं गलती ला करे नहीं हस यार, ओसन के गाली ला तैं सुनबे, निगेटिव पॉजिटिव कमेंट आही, तो ओला कोन ला ठीक लगही यार, ओसन के कमेंट ला सुन के देख के भाई। एक हफ्ता से हमर चलत रहिस, कहाँ चलत रहिस, हमर जो भी घटना चलत रहिस, पोस्टर फाड़ना, ये करना, वो करना। हाँ किशन भैया, एक चीज तो सही है यार कि तैं मतलब तुम्हर साथ एक चीज तो गलत होए कि पोस्टर के ऊपर पोस्टर एमन चढ़ाए गे संगवारी यार, लगाए गे, जतना भी तुमन समझो। देख, जो पिक्चर अभी तक थिएटर घर में लगे नहीं है, वो पोस्टर ला यार तुमन, मतलब डोली लेके आजा पिक्चर जो अभी थिएटर घर में लगे रहिस, ओसन के लिए एमन पोस्टर ऊपर चढ़ाए दी, मतलब ओकरे ऊपर एमन पोस्टर लगाही या फिर जो डोली लेके आजा पिक्चर के पोस्टर ला फाड़ के ओकर जगह दूसरा पिक्चर के लगाही भाई यार, जो थिएटर घर में लगे नहीं रहिस। ये चीज ना तुम्हर साथ गलत होए, एकर मैं भी सपोर्ट करथम और एकर निंदा करथन यार कि एमन के साथ एक गलत होए और एमन ला और थिएटर घर मिलना चाहिए अगर पिक्चर अच्छा है तो डोली लेके आजा फिल्म ला। बट यहाँ पे अमलेश नागेश और अपन जो ये डायरेक्टर है संगवारी यार, ये का बोलथे हैं, टीना टप्पर के जो डायरेक्टर प्रणव झा, एमन रहा ले क्लियर स्टेटमेंट आ चुके हैं संगवारी कि एमे जो भी होए है, ये हमर गलती नहीं है बोल के, एमन के जतना भी जो पोस्टर चिपका है, पोस्टर चिपकाने वाला ओमन के गलती है, ओमन ऊपर कार्रवाई होना चाहिए, असन बोल के एमन बोले नहीं बोले नहीं पता है, बाकी एमन बोलिन हे कि संगवारी कि ये जो पोस्टर के ऊपर पोस्टर चिपकाथे गलत है, असन प्रणव झा और अमलेश नागेश के रहा ले स्टेटमेंट आए संगवारी। तो यहाँ पर सब बात क्लियर है संगवारी। ओकर बाद यार तुमन किशन सेन भैया साथ में यार अपन मंजिमा सांडिल्या और साथ में उर्वशी साहू, एमन बड़े बड़े एक्टर मन भाई असन टाइप के मन स्टेटमेंट देवत हे यार। सब चीज क्लियर हो जाने के बाद भाई अमलेश नागेश और प्रणव झा हर बात ला तो क्लियर करिस, ओकर बाद एमन के फिर से इंटरव्यू वीडियो देखत हंव संगवारी यार, मोला बहुत गलत लगिस भाई यार। ये किशन सेन भैया, तुमन से ये उम्मीद तो बिल्कुल नहीं रहिस। एकर सेती काबर कि काली 25 तारीख रहिस हे, अउ आज गणतंत्र दिवस हे, 26 जनवरी के का चाहिए? पब्लिक चाहिए। अब ये डोकरी दाई ह का कहत हे यार, 26 जनवरी के पब्लिक चाहिए, पब्लिक, वो भी पब्लिक कोन ला चाहिए कहत हे, अमलेश नागेश ला। देखो डोकरी दाई, अमलेश नागेश करा जतना ऑडियंस या फिर फॉलोअर सब्सक्राइबर है ना संगवारी, उतना तो यार छत्तीसगढ़ में जो बड़े बड़े एक्टर है ना, उमन के पास भी नहीं होही। तो पब्लिक वाला फंडा तो देख डोकरी दाई पूरा गलत है यार। अमलेश नागेश ला पब्लिक तो नहीं चाहिए, ओकर नामे से यार पिक्चर कतना झक देखे ल जाथे, बाकी पिक्चर अच्छा रही तो चलथे और पिक्चर अच्छा नहीं रथे तो कतको बड़े सुपरस्टार हो जाए यार, वो पिक्चर हा एक ना एक दिन भाई ओकर डाउनफॉल आथे आथे। बाकी अमलेश नागेश के यार अतना जल्दी डाउनफॉल आ जाए असन तो नहीं दिखत हे। बाकी थिएटर घर में यार टीना टप्पर पिक्चर ला देखे ला जात हे, बाकी पिक्चर पसंद नहीं आथे वो अलग बात है। मैं भी थिएटर घर में जा रहे हूँ टीना टप्पर पिक्चर देखे ला और मतलब हाउसफुल तो रही संगवारी। बाकी पिक्चर के रिव्यू मानथम थोड़ा सा निगेटिव कमेंट आवत हे, मतलब पॉजिटिव साइड नहीं आथे पिक्चर के, थोड़ा बैड बैड कमेंट आवत हे कि पिक्चर असन नहीं है, यहाँ कमजोरी है गाना वाना, यहाँ तक मैं भी जानथम। बाकी पिक्चर हाउसफुल तो रहीस। अमलेश नागेश एक पिक्चर के 30 लाख से 50 लाख रुपया लेथे। कोन चंपक चंदू खबरी यार भाई डोकरी दाई ला ये बता दिस कि यार अमलेश नागेश एक पिक्चर के 40 से 50 लाख लेगथे बोल के। भगवान जाने अतना तो यार अपन भोजपुरी इंडस्ट्री जेमे यार अपन बोल सकन यूपी, बिहार, झारखंड, अतका बड़े इंडस्ट्री है ना भाई, वहाँ के हीरो मन 40 से 50 लाख नहीं लेगे संगवारी। लेकिन पता नहीं डोकरी दाई ला कोन इन्फॉर्मेशन दे दिस हे कि एक ठक पिक्चर के 40 से 50 लाख पैसा लेगथे बोल के। अगर लेगत भी ना बढ़िया यार, काबर कि अमलेश नागेश अपन नाम के वजह से ब्रांड बनिस यार, तो ओला लेगना भी चाहिए ना अमलेश नागेश ला। तो देख डोकरी दाई यार, अगर तोरू ब्रांड है तो तहूँ ला लेगना यार, कोन ला थोड़ा धरिन हे कि अतका पैसा मत लेग बोल के। ओहर अपन नाम पैसा कमाइस हे, ओकर बाद ओहर ओतका पैसा लेगत हे तो ठीक है। अगर हम 2 मिनट बर सोचन कि अमलेश नागेश ह 40 से 50 लाख लेगत हे, लेकिन भाई ओहर ओतका तो कम से कम कमाए के भी देवत होही ना संगवारी यार। जैसे एक पिक्चर के अगर अमलेश नागेश ह 40 से 50 लाख लेगथे तो एक ठक पिक्चर बने बर वही 1 करोड़ लगत हे, तो वो पिक्चर ह 3 करोड़ पैसा कमा के प्रोड्यूसर ला देवत भी तो होही, तब जाके तो कोई भी डायरेक्टर प्रोड्यूसर मन अमलेश नागेश ला अतका पैसा देवत होही। एक घाव भात खा ल छोड़ दिही, लेकिन कलाकारी करे नहीं छोड़े, मैं तोला बता दे। और मोला अमलेश नागेश ऊपर अतना तो भरोसा है संगवारी यार कि अमलेश नागेश जो बोलथे ना, वो करके रथे यार। पता नहीं डोकरी दाई ला मानथन कि यार एक बार भात खाए ला छोड़ही, लेकिन फिल्म लाइन में काम करे ला नहीं छोड़े। वो डोकरी दाई के ओहर ओसन सोचत होही। बाकी अमलेश नागेश ऊपर अतना तो भरोसा है भाई कि ओहर जतना काम करे ना भाई, ओतका काम ला वो छोड़ भी सकथे। बाकी जो अभी भी यार अमलेश नागेश अभी संन्यास ले हे संगवारी, तो हम रिक्वेस्ट करथन यार कि जल्दी से जल्दी आ जाए, काबर कि वही एक झक एक्टर है संगवारी, जेकर कारण यार अपन पिक्चर उच्चर देखे ला थोड़ा माहौल भी अभी गरमाए यार छत्तीसगढ़ में। बाकी पहले भी मतलब पिक्चर उच्चर बनत रहिस, ओसन टाइप के हाइप या फिर अपन बोलन संगवारी छत्तीसगढ़ी फिल्म गाना वाना के मन के ट्रेंड नहीं रहिस संगवारी। अमलेश नागेश जहाँ से आए देश, मतलब सुपरहिट, सुपरहिट पिक्चर देवत हे संगवारी। तो अमलेश नागेश यार वापस आना चाहिए। बाकी पता नहीं अमलेश नागेश कब संन्यास से वापस लौटही भाई, तो मन देखबो संगवारी। तो चला संगवारी, मोर आज के इन्फॉर्मेशन वीडियो कसन लगिस। बाकी यार ये जो पहले मानथन अमलेश नागेश ह गलत रहिस संगवारी, बाकी जो वीडियो में मन क्लियर कर दीन यार प्रणव झा और अमलेश नागेश मन, वहाँ से मोला लगत है कि अमलेश नागेश के एमे कोई गलती नहीं है, अमलेश नागेश यार टारगेट नहीं किया जाए। तो चला संगवारी यार, बाय बाय, टाटा, टेक केयर। दूसरा वीडियो में मिलबो यार, तब तक बर जय जोहार, जय छत्तीसगढ़।